इदुवेली बोनाईंदाना ಈ ಪಾಠ ತಗ मुने और वाहन माकुनो इगे तैयार की तेरी गिर बाइक नहीं पाटा नंबर तैयार कीता वटे आगम ली कीता नेड गिर बिरट वाती बाइक को इस पाटा की बिरट बच्चों हजारों साल को बस के डल त्यागटल वातटो इनके की मर्मी की तिक बिरट मरकब रूड़ा नौकंड पृथ्वी का लिही वार्त पजे सीकंड पृथ्वी आदिवासी था नालकंड पृथ्वी बेको ऊरादी सार पाटा तगी म्हणता अधखंड मधखंड ये म्हणता रण पोरण आणि बोरे करिकुर विद्यावंतु मते लुरेशिया अंगारजे रण खंड कीते इचुडी तो करिकुर मतेगे ऊर्क ठावमंत लुरेशिया ते बतल अंगार ते बतल अदे साನ पाडता अधखंड मोदोड खंड अधखंड ना जोर बोलते मते ऊर्कुन आदिवासी अधखंड इंजरीते आदि खंड अधखंड नग मनवल मालकले वेर संबोधेव समझी घटा दबूर गुरु इचु वेर गुरु न जो बताते नेडिगे पाठ ता रचना मतयो इनके ली किसी मंता बुक्स ना ली किसी रंतन बाइक ना पाठना समझिना इदुवेली बोनाईंदाना చూడండి ఇదువేలి బోనైందా మరణ సంధి బోను రాగತ್ತಲೆ ಈಗ ನಾಲ್ಕು ಸಗಂ ಆತ ನಾಲ್ಕು ಬಾರ ಸಗಂ ಭಾರತ ದೇಶನ ಬಾರ ಸಗಂ ಅಂತ ಅವಿಕುನ್ ಪರಂಡೆ ಕಡಕ್ ಹೋಯ ಪೇನ್ की जरिते परांडे पत्ती परांडे म्हणजे 11 12 जनक म्हणतात मराठ भारत देश नगरे ते उंदी रण वेनकुनूर उंदी बाज म्हणते मूंद वेनकुनूर उंदी बाज म्हणते नालू सियू सारू येडू इगे म्हणतात 8 9 हके उंदी छत्तीसगढ़ तुम बाज म्हणते 12 13 14 दिल्ली बाज हन बगली मध्य प्रदेश हन बगली म्हणते म्हणजे परांडे कड़क होय पे मराठ समझी परांडे ते वीर समझीर गिरे ಅದು ಪರಂಪರಾ ತಗ್ಯೋ ಬೋರ್ತಿ ಮತ್ತೆ ಇದು ವೇಲಿ ಬೋನಾಯಿಂದಾನಲ್ಲ ಇದು ಬೋನಾಯಿಂದಾನ ಮರ ಬೋನು ರಾಂದಟ ಬೋನ ಪರಂಪರಾ ತು ರಾಂದಟ ಇನ್ವ ಸಂಬುದೇವನ ಬತ್ತೆ ಪಾಠ ಅಂತ ಯಾತ್ ಪಾಠ ತಕ್ಷಣ ಇನ್ಕೆ ವಾರ ಪಾಠ ಅಂದು ನಗಡಗಿ ಸಂಬುದೇವನ ಯಾದು ಅಚ್ಚ ಪಾಠ ಬಾಯಿಕ್ ವಾರ್ತಾ ಬಚಲೆ ಸೋ ಬತಾ ತಿ ಇದು ಜೋ ಬತಾತೆ ಮಂತ ಇಕುಡು ಚೀದ್ ಪೇಂದ ಪಾಠ ತೋಲೆ ಪೇನ್ ರಚನಾ कीता पेन को मोडिता बाइक मता इनके भी पेदल मंते वी पेन माई नली चुಡು वी पेन को ಇದು ಡಗುಕ್ ವೆಡಿಲ್ಕು ತೋಲೆ ಮತ್ತೆ ಬೋರ್ ಡಗುರ್ ಗುರು ಮಾತ್ರ ಅದೆಲ್ಲ ಆಚಿ ಗುರುನಾ ಪಾಠನ ಬೋರ್ ಗುರು ರಚಿ ಕಿಚಿ ಸೋಡಿ तो भाई वीर को इके मुने काम वाई वीर हीनतेर कोरल मुटा निरू हीनतेर सोबते ताका निरू इंजी को निर्तरिता तिनेट बताता चर्चा की कट मरट मोदल मरड बहान जन्म वात टिनवल चर्चा तिनेट बता सीते रक्षणा लगिते गाव गडता मरड बहान मंदना इनवल ते ಇದು ವೇಲಿ ಬೋನ ಇಂಜರಿತೆ ಪರಂಪರಾ ತಕ ಬಸ್ಕತೆ पंच तत्व येर पटातनु सुनो दीपना मराठ वाकटू येर तयार आता येतल बत्ते तयार आता मोदल भूमि आता रणव जो कथा भूमि पजय येतुन नडू थोड़ा येतुन कनी भूमिक नडू वडी तयार आता वडीत कनी भूमिक नडू तळमी तयार आता आणि वेकून नडू आकाश तयार आता पंच तत्व बसके तयार आता पंच तत्व पहिला बार वातो इदी जगत नग संबुदेवल गुरु पहिला बार वातो कि ओर मला बैंकुनी कल्ली वाहन मनना इनवड निके पाठ वारटपने कलित वाहन आया साहिबा इजिकुन इंत बोना गिरजा गुरुना मियड बाई गिरजा कि हानि की कलितुन गडी की कटो इजि कीते को ओर चुसी माच सीता काड की टेंसी कुनु अगटल बैंकुन पुतला निवि कीते के इजुसा अमृत उहानु ओर उठतो राज अमृत म्हणजे जीव मराठी तु इचुरे जीव माग म्हणत की जीव तुने अमृत दिसे उठतो तुडट मराठी नेड वाटते नेण मरट गाटो कित्ता नेण मरट समदीर बोनूर बोर आंदटो ओडकी सिलुवाकने नावर चुट्टा मोस्किले योइनवा तुडट मरट बोड नावर चुट्टा मांदुर इंतटी ओर चुडुर कांदतो ओर डगुर कांदतो ओर उंदुंदी ओर अग्गटो रांदुरु इंतट मंदांत अंते नालू सगन रोको बच्चों पाडिंग आतट मरट बच्चों टुकड़े आतट सुडा इच्चोंगले टुकड़े आत पजेगिरे पाट वेसुडे दगन मंता मोड बगन पेड़ी तंत्र ಹೊಡಿತೆಗಿ ಬಹುರ್ ಮಚ್ಚೋತಲ್ ವಾತು ಮಿಂತ ನನ್ ಬೆಳಮ ಮತೆಗಿ ಬಹುರ್ ಮಚ್ಚೋತರೆ ಉಂಡೆ ಬೋರೆ ಮತೆಗಿ ಬಹುರ್ ಮಚ್ಚೋಯ್ತೆ ಸಿಯು ವೆಲ್ನೂರ್ ಪೂರ ಮೋಡು ಗುದ ಸೋತ ಗುದ ಮಸೂರ್ ಪಟೆಡ ತಲೆ ಇಂತೆ ಬತಿ ನನ್ ಆಕ್ರಮಣ ಅಂದು ಕಲ್ಲನ ಜಾಮಡ ತಲವಾತು ನನ್ ಕುಮರನ ಅಂದು ನುಲೆ ಗೊಂದಿ ತಲವಾತು ನಿಜೆ ಬಗನಿ ಬತ್ತೆ ನುದಿ ಘಟ್ಟತ ಗುಂದಿ ಪರಂಪರ ಮಂಜಿ ಬಂದ ತಾನ್ ಟುಕಡೆ ಕಿಯನ್ ಲಾಸಿ ಬಚರೋ ಕಷ್ಟಪಡಿಸಿ ಟುಕಡೆ ಕೀಸಿ ಮಂದ ನಿರಿತ್ ಕರೆ अदे लासिने इदुवेली बोनाईंदाना इदुवेली टुकड़े आता बोना ओनके वेलिंग इंदाना कि इदुवेली बोनाते रुंदी वरनाई मंदाना इचु इदुवेली संबोदेवन मराठ समझी संबोदेवन राजा बती बताते मराठ वो सटविना गटलु बाका पासी वातट बाकतुन सतेतुन मराठू बच्चुरते लोकुन मरुंसी बच्चुरते लोकुन ओडकी गिर मंदारे मति नेट दिवस ना के अंते कदी के जो नेट बान वाता दिवसु
इंजे रीते पकत पकत वाले तमूर तमूर गिर तादन गिर आची वाय अपने नेट दिवस नग बात और तमूर मान तो रीते तमूर यादा को वो न कार्य तो नाच किले तादले मो पांतो तमूर कार्य तो तादलीन बारी आता रीते खूब परेशान मानता हारुनी नाटे इगे मस्त चुमकरे दिसाते काही नाकना मस्त चुमकरे मानते रीते చూడండి ಇದು పరంపరత జో బతల్తమతయో ಇದು పాటతగా కాయ పిర్తి చూడ వేలి పిర్తి బారు మందన బారరంత చూడ అగటల్ ఓర్ కాండి నగటల్ చూడ అద్ కాయ తగటల్ చూడ మూరంత మూర్త తగటల్ ఇగే బాన మానవ జన్మయే ఉనుంది కాయంగని వేలిగా మానవ జన్మ మరటు నేట్కు వాసనేన్ మంత ఉండే మాగటల్ మున్నగి సొడిసరేన్ మనంత మా ఊరు తంగమార్కనల్ మర్కనల్ బోరే శాంతటి బోరే సాయో जीवो का मायनल मन के निचो वेरिटी राची उंडे मुने वांट कदे नाची तान जन्म का पाठ तक पोरो दोसवाल संदर्भ नग पुटी सभा का संदर्भ नग वाई कीर्तन मोदल पाठ मा गावगड तोप मोदल पाठ मा नारगड तोप मोदल पाठ बचिले शोभत पाठ बचिले पेरसा पाठ अर्थम न पाठ चदे नाचिने इदु परंपरा तक बताते मनते इव मार्गी करे माचिने बती परमहंस सद्गुरु पुलाजी बोलाले सूडटर मीक बता मंता सूडटर नेंसी सूडटर तेगे सूडुत पजे करे माते कबो ई तंगी डगगु पाठ मंता आध्यात्मिक पाठ मंता पेंदा पाठ मंता वेल्ले सोबता पाठ मंता निवल बात